बजार रे 200 ग्राम मिल्क मेड को पड़ुची 150 टंका किंतु घरे अधा दाम रे प्रस्तुत हेबो मिल्क मेड पूरा चोखा। शुणिकी मुह करदेले कि बंका कौन विश्वास होनी मो कथा। तेबे आपण मानक सम्मुखरे मागेलु पाकशाला रे मिल्क मेड प्रस्तुत होबो 5टी सामग्री रे मात्र 5 मिनिट रे। दर्शक बंधु समस्त को प्रणाम। मागेलु पाकशाला को आपण मानक बहुत बहुत स्वागत। आज आमे मात्र 5टी सामग्री को लेकिन पूरा पूरी बजार परी मिल्क मेड घरे प्रस्तुत करवा, सी भी पुणी मात्र 5 मिनिट समय भितरे। आउ ता सहित आमे मात्र 2 मिनिट भितरे एई मिल्क मेड रु गोटे बहुत बड़ा इंस्टांट मीठा मध्य प्रस्तुत करवा, जहाँकि स्वादरे पूरा पूरी रसमलाई परी लागिबो। तेबे आसंतु आजिर प्रस्तुति आरंभ करवा। प्रथमे आमे गोटे कड़ाई नहीं जावा। आउ कड़ाई रे आमे सबु जिनस मापिकी ही दबा। सेथिपाई गोटे माप निर्दिष्ट करके रखिबे। गोटे कप हो किंबा गोटे गिना हो सेइथिरे सब मापिकी नेबे, जहा फଳରେ कि पूरा पूरी बजार परी मिल्क मेड प्रस्तुत हबो। एठी आमे गोटे छोट ग्लास नेचु। आउ सेई छोट ग्लास रे आमे प्रथम सामग्री एठी नबा क्षीर गुंड बा मिल्क पाउडर। आमे 2 छोट ग्लास आमे एठी नेचु मिल्क पाउडर। आउ द्वितीय सामग्री आमर एठी चीनी। चीनी आमे एठी गोटे छोट ग्लास नबा, माने जेतिकी क्षीर गुंड बा मिल्क पाउडर नेबे तार अधा नेबे चीनी। तृतीय सामग्री रे आमे एठी नेचु कॉर्नफ्लावर बा कॉर्नस्टार्च। आमे एठी गोटे छोट चामच नबा कॉर्नस्टार्च। आउ चतुर्थ सामग्री आमर होची एठी बेकिंग सोडा बा खाइबा सोडा। आउ खाइबा सोडा बहुत कम नेबे, छोट चामच रे 1/4 छोट चामच, माने अधार अधा। खाइबा सोडा द्वारा आमर मिल्क मेड गोटे बहुत बड़ा कलर आसी जिवो। आउ आमे एठी पंचम सामग्री भाव रे नेचु क्षीर। जो ग्लास रे आमे मापिकी नेइथिले से ग्लास रे गोटे ग्लास क्षीर। सबु जिनस आपण माने मापिकी नेबे, देखिबे बहुत बढ़िया पूरा क्रीमी क्रीमी फ्लफी फ्लफी बजार परी आमर प्रस्तुत होबो मिल्क मेड। जेहेतु आमे एथिरे क्षीर गुंडर परिमाण अधिक व्यवहार करिचे, मिल्क मेड्र स्वादटा पूरा पूरी क्रीमी क्रीमी हेकी रहिबो। आउ ता सहित आमे देइचे एथिरे जो कॉर्नस्टार्च, सेटा कोन करिवो ना मिल्क मेड को पूरा गाढ़ा करिके प्रस्तुत करिवो जेमिति बजार परी। आउ आमे जो अल्प टिके खाइबा सोडा देइचे, से खाइबा सोडा कोन करिवो ना मिल्क मेड को भल भाबरे पूरा फ्लफी करबा सहित तार रंग को टिके बदलाई देबो। पूरा पूरी जेमिति बजार रो मिल्क मेड रंग थाए पूरा पूरी सेमितिर रंग आसीबो। एबे आमे कोन करबा ना ए 5टी सामग्री को भल भाबरे प्रथमे मिसेई दबा। मिसेई सारिबा परे आमे गैस चूल्हा रे बसेबा। आउ लो मीडियम फ्लेम करिकी ताको एमिति लगातार घांटिबे। देखिबे 2 ରୁ 3 मिनिट भितरे भल भाबरे ये मिसिकी धीरे धीरे फुटिबा को लागिबो। आमे एठी सबु जिनस ड्राई व्यवहार करिचे बा सुखिला जिनस व्यवहार करिचे। केवल क्षीर आमे नेचे बहुत कम, माने गोटे छोट ग्लास रे ग्लास नेचे क्षीर। सेथिपाई बहुत जल्दी ये प्रस्तुत हे जिवो। ता सहित जेतु कॉर्नस्टार्च अछि हमर, ये कॉर्नस्टार्च कोन करिवो ना पूरा अठाळिया कर दबो हमर मिल्क मेड को। देखंतु 2 ରୁ 3 मिनिट भितरे केमिति धीरे धीरे गाढ़ा हवा को लागिलानी। एबे टोटाल आउ 2 मिनिट आमे ताकू टिके लो टू मीडियम फ्लेम रे फुटेई दबा। देखंतु टोटाल 5 मिनिट परे हमर प्रस्तुत हे जिवो मिल्क मेड। केते बढ़िया फ्लफी हेची आ पूरा गाढ़ा गाढ़ा हेची हमर क्रीमी क्रीमी मिल्क मेड। देखंतु तार रंग मध्य हल्का टिके बदली जाइची। आउ स्वाद पूरा पूरी बजार रो मिल्क मेड परी लागिबो। आपण माने एमिति घरे प्रस्तुत करंतु, मात्र 5 मिनिट भितरे प्रस्तुत हे जिवो मिल्क मेड बहुत सस्ता रे। आपण माने बजार रे जेतिकी परिमाणर मिल्क मेड को किणुचंती, जेतिकी टंका तार अधारो कम दाम रे आमे घरे प्रस्तुत करि परिबा मात्र 5 मिनिट समय भितरे मिल्क मेड। देखंतु आमे कोन करबा ना ए मिल्क मेड भल भाबरे स्मूथ हेकी अछि, तथापि आमे टिके ताको स्ट्रेन करि दबा, भल भाबरे एमिति छाणी दबा। देखंतु किछि भी लम्स नाही, जेहेतु आमे ताको लगातार एमिति घांटी थिले सेथि पई बिल्कुल एथिरे लम्स नथिबो। जदि भी लम्स थिबो आपण माने एमिति जदि छाणी देबे सब लम्स जहा थिबो बाहरी जिवो, पूरा स्मूथ टेक्सचर हेकी प्रस्तुत हबो हमर मिल्क मेड। एबे देखंतु मिल्क मेड रो रंग आ तार थिकनेस पूरा पूरी बजार परी हेची कि नाही। पूरा पूरी स्वाद मध्य पूरा बजार रो मिल्क मेड परी। साधारणतः मिल्क मेड प्रस्तुत करिबा पई मात्र 2टी सामग्री रो लोड़ा, जहा कि क्षीर आउ चीनी।
ଯେତିକି ଆପଣ ମାନେ ଚିନି ନେବେ ତାର 3 ଗୁଣ ନେବେ କ୍ଷୀର। ମନେକର ଆପଣ ମାନେ 3 କପ୍ ନେଲେ କ୍ଷୀର, 1 କପ୍ ନେବେ ଚିନି। କ୍ଷୀର ଆଉ ଚିନି ଏଇ ଦୁଇଟି ସାମଗ୍ରୀକୁ ଭଲ ଭାବରେ ମିଶାଇକି ତାକୁ ଲଗାତାର ଘାଣ୍ଟୁଥିବେ ଗ୍ୟାସ୍ ଚୁଲାରେ ବସେଇକି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଦେଖିବେ ମିଲ୍କ ମେଡ୍ ପରି ପୁରାପୁରି ଗାଢ଼ା ହେଇଯିବ, ତାହେଲେ ମଧ୍ୟ ମିଲ୍କ ମେଡ୍ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯିବ। ଏମିତି କ୍ରିମି କ୍ରିମି ଆଉ ଏମିତି ମିଲ୍କ ମେଡ୍ ଆମେ ଏତେ ସମୟ ଧରିକି ତାକୁ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା କ୍ଷୀରକୁ ଘାଣ୍ଟିବାକୁ ପଡ଼ିବ, କିନ୍ତୁ ଆମେ ମାତ୍ର 5 ମିନିଟ୍ ସମୟ ଭିତରେ ସର୍ଟକଟ୍ ମେଥଡ଼ରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ଏମିତି ମିଲ୍କ ମେଡ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବା ଘରେ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ମିଲ୍କ ମେଡ୍କୁ ଆପଣମାନେ ଷ୍ଟୋର୍ କରିକି ମଧ୍ୟ ରଖିପାରିବେ ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଆଉ ଆପଣମାନେ କ୍ଷୀରି ହେଉ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ମିଠା ଆଇଟମ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତୁ, ସେଥିରେ ମିଲ୍କ ମେଡ୍କୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଏଠି ଗୋଟେ କାଚର ଡବା ନେଇଯିବା କିମ୍ବା ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଏୟାର ଟାଇଟ୍ କଣ୍ଟେନର୍ ନେଇଯିବେ, ଯାହାଫଳରେ କି ଆମେ ଭଲ ଭାବରେ ତାକୁ ଷ୍ଟୋର୍ କରିକି ରଖିପାରିବା। ଏମିତି ଆମେ ଏଇ ମିଲ୍କ ମେଡ୍କୁ ଦେଇଦେବା ସେ କାଚ ଡବାରେ, ଆଉ ଭଲ ଭାବରେ ତା'ର ଖୋଳକୁ ପୁରା ଟାଇଟ୍ କରିକି ଦେଇଦେବା। ଏମିତି କଲେ ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ମିଲ୍କ ମେଡ୍ ପୁରା ଷ୍ଟୋର୍ ହେଇକି ରହିପାରିବ। ଏବେ ତ ଆମର 5 ମିନିଟ୍ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲା ମିଲ୍କ ମେଡ୍। ଆମେ ଏଇ ମିଲ୍କ ମେଡ୍ରୁ ଗୋଟେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ମିଠା ମଧ୍ୟ ଏବେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ମାତ୍ର 2 ମିନିଟ୍ ସମୟ ଭିତରେ। ଆପଣମାନେ ମିଲ୍କ ମେଡ୍ ଯଦି ପ୍ରସ୍ତୁତ କରିକି ରଖିଥିବେ, ତେବେ ମାତ୍ର 2 ମିନିଟ୍ ସମୟ ଲାଗିବ ଏଇ ମିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କର ମିଠା ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହେବ, ଆପଣମାନେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମାତ୍ର 2 ମିନିଟ୍ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ ଏଇ ମିଠାକୁ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ମିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା, ଯାହାର କି ସ୍ୱାଦ ପୁରା ରସମଲେଇ ପରି ରହିବ। ଏବେ ଆମେ ଏଠି ନେଇଛୁ 8 ପିସ୍ ବ୍ରେଡ୍। ଆପଣମାନେ କ'ଣ କରିବେ ନା, ଏ ବ୍ରେଡ୍ର ଠିକ୍ ମଝିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଗିନା ନେଇକି ତାକୁ ଏମିତି କାଟିଦେବେ, ଯେମିତି ରାଉଣ୍ଡ ସେପ୍ ଦେଇକି, ଯେମିତି ରସମଲେଇର ସେପ୍ ପୁରା ଗୋଲ କରିକି ଆମେ ଏମିତି କାଟିଦେବା। ସବୁ ବ୍ରେଡ୍କୁ ଆମେ ଏମିତି 8 ପିସ୍ ବ୍ରେଡ୍ ନେଇଛୁ। ଆପଣମାନେ ଯେତିକି ଚାହିଁବେ ମିଠା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ସେହି ହିସାବରେ ଆପଣମାନେ ବ୍ରେଡ୍ ପିସ୍ ନେଇପାରିବେ। ଆମେ ଏଠି କ'ଣ କରିବା ନା, 2ଟା ବ୍ରେଡ୍ ପିସ୍କୁ ଗୋଟେ ରସମଲେଇ ପରି ଆମେ ତାକୁ ଜଏଣ୍ଟ କରିକି ରଖିବା। ତେଣୁ ଆମେ ଏଠି 8 ପିସ୍ ନେଇଛୁ ବ୍ରେଡ୍, ମାନେ ଆମର ଏଠି 4ଟା ରସମଲେଇ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବ। ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ରସମଲେଇ ଆମେ ମିଲ୍କ ମେଡ୍ ସହିତ ଏଇ ବ୍ରେଡ୍କୁ ନେଇକି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଯେଉଁ ଆମେ କାଟିଦେଲା ପରେ ଯେଉଁ ବ୍ରେଡ୍ର ଅବଶିଷ୍ଟ ପାର୍ଟ ବଳି ପଡ଼ିଲା, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଆପଣମାନେ ବ୍ରେକଫାଷ୍ଟ ତିଆରି କରିପାରିବେ। ଏଇ ଯେଉଁ ମଝିରେ ଗ୍ୟାପ୍ ଦେଖୁଛନ୍ତି, ସେଥିରେ ଆପଣମାନେ ଅଣ୍ଡା ସହିତ ପିଆଜ, ଲଙ୍କା, ଟମାଟୋ ଏସବୁ ଦେଇକି ଆମଲେଟ୍ ଯେମିତି ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତି, ସେଇ ଘୋଳଟା ଆପଣମାନେ ଆ ଭିତରେ ଦେଇକି ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ ବ୍ରେକଫାଷ୍ଟ। ନଚେତ୍ ଆପଣମାନେ ସୁଜିରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ପରିବା ଦେଇକି ଟିକେ ବେକିଂ ସୋଡ଼ା ଦେଇକି ଆ ଭିତରେ ଦେଇକି ମଧ୍ୟ ଟୋଷ୍ଟ କରିକି ଖାଇପାରିବେ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଲାଗିବ। ଆମେ ଯେଉଁ 8ଟା ସ୍ଲାଇସ୍ ବ୍ରେଡ୍ ନେଇଥିଲୁ, ସେଥିରୁ ରାଉଣ୍ଡ ସେପ୍ର କାଟିଥିଲୁ, ସେଥିରୁ ଏବେ ଆମେ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ବ୍ରେଡ୍ ନେବା, ସେଥିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଦେଇଦେବା ତା'ର ଉପରେ ମିଲ୍କ ମେଡ୍, ଆଉ କିଛି ଡ୍ରାଏ ଫ୍ରୁଟ୍ସ ମଧ୍ୟ ଦେଇଦେବା। ଏଠି ଆମେ ଡ୍ରାଏ ଫ୍ରୁଟ୍ସରେ କାଜୁ ଆଉ ବାଦାମକୁ ଏମିତି ପତଳା ପତଳା କରିକି କାଟିଦେବା, ଆଉ ଠିକ୍ ମଝିରେ ଦେଇକି ଆଉ ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ବ୍ରେଡ୍ ଦେଇକି ତାକୁ ପ୍ରେସ୍ କରିଦେବା। ଏମିତି ହେଲେ ଆମର ରସମଲେଇ ପୁରା ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ରହିବ। କାହିଁକି ନା 2ଟି ବ୍ରେଡ୍ ମଝିରେ ଆମେ ଯେଉଁ ମିଲ୍କ ମେଡ୍ ଦେଲେ, ସେ ପୁରା ଲାଖିକି ରହିବ 2ଟି ବ୍ରେଡ୍ ସହିତ। ଯେହେତୁ ଆମେ ଟିକେ ପ୍ରେସ୍ କରିଦେବା, ପୁରାପୁରି ଲାଖିକି ରହିବ ଆଉ ଖୋଲିବନି। ତା ସହିତ ଆମେ ମଝିରେ ଯେଉଁ ଡ୍ରାଏ ଫ୍ରୁଟ୍ସର ପୁର ଦେଉଛେ, ଖାଇଲା ବେଳକୁ ପୁରା ବହୁତ ବଢ଼ିଆ ସ୍ୱାଦ ରହିବ ଡ୍ରାଏ ଫ୍ରୁଟ୍ସର, ତା ସହିତ ମିଲ୍କ ମେଡ୍ର। ଏମିତି ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ରସମଲେଇ ଆପଣମାନେ ମାତ୍ର 2 ମିନିଟ୍ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବେ, ଯଦି ଆପଣମାନେ ଏମିତି ମିଲ୍କ ମେଡ୍ ଘରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିକି ରଖିଥିବେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଏଠି 8ଟି ସ୍ଲାଇସ୍ ଯେଉଁ ନେଇଥିଲେ କାଟିକି ରାଉଣ୍ଡ ସେପ୍ର, ଆମର 4ଟା ରସମଲେଇ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦେଇଛେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ରସମଲେଇର ରସ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଆମେ ଗୋଟେ ଗିନା ଏଠି ନେଇଯିବା ମିଲ୍କ ମେଡ୍, ଆଉ ଯେତିକି ଆମେ ମିଲ୍କ ମେଡ୍ ନେବା, ସେତିକି ଆମେ ନେବା ଏଠି କ୍ଷୀର। ଯେହେତୁ ଆମର ମିଲ୍କ ମେଡ୍ ବହୁତ ମିଠା ଅଛି, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଏଥିରେ ଆଉ ବିଲକୁଲ କିଛି ପକାଇବାନି, ଚିନି କିମ୍ବା ଆଉ କୌଣସି ଜିନିଷ ପକାଇବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଯେହେତୁ ମିଲ୍କ ମେଡ୍ ମଧ୍ୟ ଗାଢ଼ା ଅଛି, ଏମିତି ମିଲ୍କ ମେଡ୍ ଯେତିକି, କ୍ଷୀର ସେତିକି ନେଇଯିବେ, ଆଉ ତାକୁ ଚୁଲାରେ ବସାଇ ଦେବେ ଭଲ ଭାବରେ ମିଶାଇକି। ଏମିତି ମାତ୍ର 2 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ
मीडियम फ्लेम रे टिके कुक करदेबे। अल्प टिके जेतेबेले गाढ़ा हे जिवो अल्प गाढ़ा करेंगे, बेसी भी गाढ़ा करेंगे। मात्र 2 मिनिट भितर भल भाव टिके फुटीगला गैस रो फ्लेम को ऑफ करदेबे। देखंतु केते सुंदर देखा जाउची रंग। एमिति आपण माने प्रस्तुत करेंगे। नचेत आपण माने जदि टिके येलो कलर चाहूथांती रसमलाई परी येलोइश कलर ताहले टिके फूड येलो कलर दे पारंती। नचेत आपण माने अल्प टिके हळदी गुंड मध्य दे पारिबे। जेतेबेले आपण माने कुक करिवे रंगटा आहुरी बहुत बढ़िया आसीबो। आमे जेतु मिल्क मेड रो पूरा पूरी नेचुरल कलर ये आने को चाहूँ, तेणु आम कौन सी कलर देनु। एबे आसतु आम रसमलाई की केमिति प्रस्तुत करवा देखंतु। एबे आम गोटे प्लेट नहीं जावा, आउ से प्लेट रे आम सजेकी रखिबा रसमलाई को। प्रथमे आपण माने जो रसमलाई आम ब्रेड रे तैयारी करिचे सेई ब्रेड को आम एई रसमलाई रो रस रे टिके बुड़े देबा। आउ रस टिके हल्का गरम थिबो, पूरा गरम थिबो आपण माने बुड़ेबेनी नहले ब्रेड खोली जिवो। आपण माने हल्का गरम थिबा अवस्था रे एई रस रे ब्रेड को बुड़े देबे। 2 थर मात्र बुड़े देबे। तापर आपण माने प्लेट रे एमिति सजे देबे। देखंतु केते बढ़िया रे हमर रसमलाई प्रस्तुत हो जाइछि। ता ऊपर आमे ए जो रस हमर प्रस्तुत करिचे मिल्क मेड आउ क्षीरर सेई रस को ता ऊपर दे देबा। देखंतु मात्र 2 मिनिट भितर प्रस्तुत हो गला हमर रसमलाई। एबे आमे ई रसमलाई ऊपर टिके ड्राई फ्रूट्स दे देबा। जो ड्राई फ्रूट्स आमे पूरा हिसाब रे व्यवहार करथिले बहुत बढ़िया देखा जिवो आ खाइबा को भी बहुत बढ़िया स्वादिष्ट लागिवो। आपण माने मध्य एमिति इंस्टेंट मीठा बा रसमलाई ब्रेड रे घरे प्रस्तुत करंतु। आ 5 मिनिट भितर मिल्क मेड मध्य घरे प्रस्तुत करंतु बहुत सस्ता रे। ना आपण को अधिक समय पर्यंत गैस पाखरे ठिया हबा को पड़िबो, ना अधिक समय क्षीर को घांटीबा को पड़िबो, ना अधिक पैसा आपण मानकर बर्बाद हबो। बहुत कम परिश्रम रे बहुत सस्ता रे अति कम समय रे प्रस्तुत करि परिबे 5 मिनिट रे मिल्क मेड। तेबे डेरी कहीं आपण माने प्रस्तुत करंतु एमिति मिल्क मेड। आउ देखंतु आमर जो ब्रेड रसमलाई केते नरम हेछि आ केते स्वादिष्ट। एमिति आपण माने प्रस्तुत करंतु, खांतु, समस्तंकु खुआंतु। ता सहित आजिर भिडियोटी आपण मानकु केमिति लागिछि निश्चय जणेबे। ता सहित लाइक सहित शेयर कर देबे। आउ जदि नुआ देखुथिबे तेबे सब्सक्राइब कर देबा सहित बेल आइकन को प्रेस कर देबे। तेबे आजि पई एतिकी पुणी देखाबा आ गोटे नुआ भिडियो रे आ गोटे नुआ रेसिपी सहित। जय जय जगन्नाथ।